तो अब पवन भैया के गाना सुन ले लोग, बर्थडे स्पेशल सॉन्ग भाई गर्दा गाना बा, एकदम बहुत जबरदस्त गाना बा। वीडियो को क्वालिटी हमरा बहुत पसंद आईला, लिरिक्स भी बहुत बढ़िया बा, म्यूजिक तो जोड़ा नहीं के प्रियांशु भाई के, बहुत जबरदस्त गाना बाटे। और गाना में सबसे बढ़िया जो काम कैले बड़ी महिमा सिंह, उनकर काम बहुत अच्छा लगल है। उनकर काम बाकी सब लगभग हीरोइन के भी काम ठीक रहला, लेकिन इनकर काम और ज़्यादा अच्छा लगल है। ई गाना में ज़्यादा सूट उहे करत रही। तब बाकी ये पर कमेंट कर दिया लोग। बाकी भाई लोग जो भी चैनल पे नया होके चैनल के सब्सक्राइब कर दी, और ऐसे ही अपन भाई के साथ न्यूज़ में बनल रहे के बाद छोटा मोटा न्यूज़ हमू देत रहीला। बाकी विरोधी लोग के भी कुछ गाना आई बटे, खैर हम गाना तो सुननी है ना, लेकिन आज के डेट में गाना रिलीज करके सोचला हन कि कंट्रोवर्सी क्रिएट कर दी। और उसे जैसे पिछला बार रंगबाज गाना में कंट्रोवर्सी क्रिएट करके थोड़ा बहुत व्यूज कमा लेनी, तो ए में भी व्यूज कमा ली, ना तो फिर उहे अपन एड सिस्टम तो उनकर बढ़ले बा, एड सिस्टम बा, बॉट सिस्टम बा, उनका बड़का बड़का सिस्टम बा भाई। दो दिन में 40-40 मिलियन उ गाना पहुँचा देवेला, तो उनकर बात अलग बा। पावर स्टार के जौन व्यूज आवेला ऑर्गेनिक व्यूज आवेला, पावर स्टार के फैन बड़ा उतना कि ऑर्गेनिक व्यूज से ही उनकर व्यू काफ़ी बा। बाकी व्यूज खरीदला के और बॉट से और एड से लगा के व्यूज लेला के कोनो ज़रूरत नहीं खे। तो भाई लोग ऐसे ही गाना के जा लोग ढेर सारा प्यार दलोग, गाना पर 10-10 बार कमेंट करो लोग। बाकी पावर स्टार के हमारा तरफ से, बाकी सब लोग के तरफ से, हमारे भाई लोग के तरफ से हैप्पी बर्थडे भैया, लव यू ऑल।